बिरासिटी ॿ ॾिहाड़ अॻु पुरस्कार तौरु गुम थियल ॻोठ ख़बर सोलंगी वासी दरवेश सिफ़त 20 साला नौजवान नारी जो लाश संदसि ॻोठ भरिसां पाणी जी खॾ वारी वल मां कुतनि जे मांस पटियल हथ नारी फरहाना सोलंगी ॻोठ भरिसां लिंग रोड ते बेही रोज़ाना ईंदड़ वेंदड़ ॻोठण खां ख़ैरात वठंदी हुई, जेका 2 ॾींहं अॻु ओचितो लापता थी वई। इतला ते पुलिस वाक़ई वारे हंधि पहुची दरवेश सिफ़त नौजवान न्याणी जो लाश खणाए अस्पताल आंदो, जितां ज़रूरी कार्रवाई बाद लाश वाटसन हवाले कयो वियो। इन सिलसिले में राब्तो करण ते पुलिस ॿुधायो त लाश खणाए अस्पताल मुंतक़िल कयो आहे। वधीक डॉक्टरनि पारां पोस्टमार्टम बाद ख़बर पवंदी त दरवेश सिफ़त न्याणी जो मौत कीअं थियो आहे। वधीक वाक़े जी जांच करे रहिया आहियूं। ॿिए पासे फोती नारी जे वाटसन ॿुधायो त असांजी कंहिंसां का दुश्मनी नाहे, ख़बर नाहे असांजी न्याणी जो मौत कीअं थियो आहे। इंतिज़ामिया शफ़ाफ़ जांच कराए असांखे इंसाफ़ ॾिनो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।